कतना तू दुखबा देखबे विधाता मार बेरोजगारी के अब न सहाता कतना तू दुखबा देखबे विधाता मार बेरोजगारी के अब न सहाता हक मंगला पलाठी डंटा गहरी मिलता हक मंगला पलाठी डंटा गहरी मिलता कि अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता कतना तू दुखबा देखबे विधाता मार बेरोजगारी के अब न सहाता हक मंगला पलाठी डंटा गहरी मिलता हक मंगला पलाठी डंटा गहरी मिलता कि अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता आकाश अलबेला जी लिखनी का लिखनी और वह गेट पर जाए तो वहाँ से इंडिकेट करिए कि घरे जा यहाँ तारा बस के बाद नहीं कभी जी लिखलन का भाव लिख कहे पहरदार बबुआ बेचल लोग पकौड़ी बीए के डिगरी दाम भइल कौड़ी कहे पहरदार बबुआ बेचल लोग पकौड़ी एमे बीए के डिगरी दाम भइल कौड़ी नोट लेके वोट नहीं कि साहेब लोग के कलमिया ना उधारी डोलता कि साहेब लोग के कलमिया ना उधारी चलता कि अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता
गौर करो। कवि जी लिखनी गा लिखनी बीएड कइल सब कर होखता बेकार हो, कैसन सुशासन बाटे कैसन सरकार हो, बीएड कइल सब कर होखता बेकार हो, कैसन सुशासन बाटे कैसन सरकार हो, दलाली के दलाल में रकम भारी मिलता, ये दलाली करता कहता कि हम तारा के नौकरी लगवा दे, सबसे ज्यादा वही कमा लेता। अब दलाली के दलाल के रकम भारी मिलता, अब दलाली में दलाल के रकम भारी मिलता, कि अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता, अब तो नोट पनो करिया सरकारी मिलता। कवि जी लिखलन का लिखलन शिक्षा के नाम पर बिछोले बाड़े जाल हो, पढ़ल लिखल लइका भइले बेहाल हो, शिक्षा के नाम पर बिछोले बाड़े जाल हो, पढ़ल लिखल लइका भइले बेहाल हो, अगर रउआ कुछ बोलत तनी त रउआ साथे का होई रउआ जनतो न बानी। कवि जी दर्शौले बारन का लिखले बारन कुछहू कहला पयला बेला के नोटिस जारी मिलल बा, कुछहू कहला पवन के नोटिस जारी मिलता, अब तो नोट पहनो करिया सरकारी मिलता, अब तो नोट पहनो करिया सरकारी मिलता, कि अब तो नोट पहनो करिया सरकारी मिलता, कि अब तो नोट पहनो करिया सरकारी मिलता, अब तो नोट पेनो कर सरकारी क्षमा चाहब कुछ गलती हुई तो